मित्रों नमस्कार। हम कुमार अजय सिंह भोजपुरी के एगो छोट सेवक बानी। मित्र लोग, रउए सभे में से हमार कतना शुभचिंतक लोग भोजपुरी खातिर जान न्यौछावर करे वाला लोग के परिवार जे भोजपुरी खातिर कुछ सोचता, ओह आदरणीय लोगन में से कई लोग हमरा भी फोन कई, व्हाट्सएप पर मैसेज भेजता कि आज के भोजपुरी के दुर्दशा पर रउआ कुछ बोली, कुछ कहीं। हमरा कुछ कहे के आ बोले के का औकात बा, फिर भी हम ओह मतारी के बेटा हई जौन मतारी भोजपुरी आज दुनिया में, एह समाज में, एह परिवार में कुछ मान सम्मान बढ़ावे खातिर अपन आशीर्वाद देले बाड़ी। आज धूम गजर मचल बा भोजपुरी के क्षेत्र में कि हम बहुत बड़ गीतकार हैं, हम बहुत बड़ गायक हैं, हम बहुत बड़ कलाकार हैं, हम बहुत बड़ गायक हैं, संगीतकार हैं, बहुत बड़ा भोजपुरी के फैन हैं। कैसन गायक, कौना बात के गीतकार, कौना बात के फैन कि रउआ गीतकारी से, रउआ कलाकारी से, रउआ गायकी से जौना मतारी के तन से रउआ जन्म लेके आइल बानी, वो मतारी हमार नंगा हो जास। रउआ कथनी या करनी से हमार मतारी के आंचर उनका सर्प से सड़क के नीचे गिर जाए आ दुनिया हंसो। बाहरे भोजपुरिया गायक आ गीतकार हम बता दिल चाहत बानी अरुआ सभे के, यह भोजपुरिया के आन बान शान श्रोता समाज कि आजकल के गीतकार अपना के का समझता रन, स्टूडियो अगोरता रन, गायक के पीछा घूमता रन, 1000-2000 रुपया खातिर एगो गीत लिखता रहे, दूगो गीत लिखता रहे। अब 1000-2000 रुपया पर 3 लाइन के गीत लिख के उनका गीतकार बने के शौक बा। उनका बुझाता कि हम तुलसीदास आ भिखारी ठाकुर आ महेंद्र मिश्र हैं। उनका ऊ नइखे बुझात कि तू 1000-2000 रुपया लेके हमरा मतारी ऐसन भाषा भोजपुरी के तू गिरवी ध देल। आजकल के गायक अपना के गायक कहते रहे। कौना बात के गायक हो कि तहरा गीत गवला से हमार भोजपुरी के मान, हमार सम्मान, हमार प्रतिष्ठा आज देश आ दुनिया में लोग इहे कहता कि हम भोजपुरी ना सुनब। अरे तू कौन बेटा हव हो कि तहरा गावल गीत से अपन भोजपुरी मतारी, भोजपुरिया बहिन, भोजपुरिया बेटी आज रोड पर चलल अपना आप के शर्मिंदगी महसूस करत बाड़ी। बाहरे बेटा आ ई देखी ये लोग के शब्द के ज्ञान, हमरा तो कोनो ज्ञान नहीं खे, लेकिन सुनला से बुझाला कि गारी का कहल जाला आ गीता का कहल जाला, भाषा का कहल जाला,
भाषा के अपभ्रंश का कहल जाला ई तो केहू के बुझा जाई। अज्ञान देखिए लोग के। एगो भोजपुरी में कहावत होला कि कुकुर मारे में आनंद। ई लोग गारी लिखेला, एक दूसरा के दोषारोपण करेला, आ लोग गारी गावेला, आके लोग कही अरे भाई हमार तो व्यू मिलियन में गईल, 20 मिलियन में गईल, 50 मिलियन में गईल। ऐसे रउआ सभे के हम शुभकामना देवे आइल बानी। वाह वाह रे बेटा, कि हमरा मतारी के गाड़ी दे के, मिलियन में लोगन के गाड़ी सुना के आ कहे खातिर आइल बड़े कि हमरा क्या धन्यवाद दी सभे, आशीर्वाद दी सभे कि हम मिलियन में रुआ मतारी के गाड़ी दे के आइल बने भोजपुरी के। तू भइल बड़ा तानसेन आ कबीर दास, तारा शर्म लागे के चाही कि भोजपुरी भाषा ये दुनिया, अपन देश, अपन माटी अनेकता में एकता के जगह है। भाषा अनेक बा, भाव अनेक बा, लोग अनेकन बा, लेकिन हमने के प्रेम भाईचारा एक रूपतम बना के जिहिला जा। जातिवाद के गाना होता, वंशवाद के गाना होता, बाहर मिलियन में जाए वाला गीतकार आ गायक, तारा लोग के समझे के चाही कि पैसा कमाए खातिर हम अपना बेटी आ बहन के अस्तित्व ना बेच दे। आज कलंक जौन तारा माथा पर लागता कि दोसर केहू नइखे लगावत। जस करनी तस भोगन ताता। आज के तारा लोग के गीत गा के कंपनी मालोमाल हो गई सा। तू मिलियन में बड़ा, उ खरबो खरबो कमा के आ तहरे मुंह पर तहरे भाषा से, तहरे मतारी के, तहरे से गाड़ी दिवा के, तहरे से गाड़ी लिखवा के आ वो अरबपति हो गई। आ तू गाड़ी लिख के आ 2000 रुपया 10,000 रुपया लेके अपन अस्तित्व के बेच दिल। तारा बुझाता कि अब महेंद्र मिश्र गीतकार हो गई नी, भिखारी ठाकुर गीतकार हो गई नी। अरे भाई तने अपना गिरबान में झांक के तो देखो, तोहरो बाल बच्चा होई, घर परिवार होई, ओकरा बड़ा गर्व होत होई कि हमार बाबूजी, हमार भैया बड़ा बढ़िया बढ़िया गीत लिखेलन, जौन सुने में शब्द लाज लगता। ओह शब्द के जौन शब्द सुने में लाज लगता उ तो लिखता रह, उ तो गवावता रह, उ तो गावता रह। ई प्रमाण है कि जवान देखे में निमन लगी उ खाहू में निमन लगी, जौन सुने में निमन लगी उ सुनाहू में निमन लगी। हमरा तो बुझाते निखे कौशन हमनी के भोजपुरिया बानी जा भाई कि लोग खुलेआम गाड़ी देता, खुलेआम हमनी के बीच में नंगा नाच करता, करवावता। हमनी से आगे लोग के कहता कि हम मिलियन में गीत लिखले बानी, आशीर्वाद दी। हम मिलियन में गौले बानी, आशीर्वाद दी। रामचरितमानस के पाठ गौले बड़ा, हनुमान चालीसा गौले बड़ा। अरे जा, आज वो भगवान के भी तकलीफ पहुंचत हुई कि हम एकरा के कलाकार करा के बना के भेजनी कि समाज में अच्छा अपन विचार के फैलई हन, अपन कलाकारी के फैलई हन। बाकी तू का फैलौल? गारी गलौज, जातिवाद, वंशवाद। अब वहाँ से तो माफ़ी मांगो लोग, चेतो लोग। जैसे हम तो ईश्वर से यह प्रार्थना करब कि हे ईश्वर,
जैसे रवा शिशुपाल के 100 गो गलती माफ करे के वचन देले रही, असही आज काल के बबुआ लोग के, नयका नयका गीतकार लोग के, गायक लोग के, संगीतकार लोग के, कंपनी और लोग के 99 गलती हो गई बा। एक बार मौका दे दिया और ये लोग सुधर जाओ तो बहुत अच्छा बा। हम सुधरेंगे, जग सुधरेगा। भाई अरे सब कलाकार हैं, हम निवेदन करतानी कि ऐसा काम मत करी सभे कि जौना मंच पर रउआ सभे के माला से स्वागत होत रहे, ओह मंच पर आज गाड़ी से स्वागत होता, आज गंदा व्यवहार से स्वागत होता। काहे? ये राउर मंच ना है, ये भरम बा, ये भोजपुरी के मंच है। आ भोजपुरी बात रउआ बानी, रउआ लेखा नालायक के बेटा अगर समाज में 50-100 गो हो जास तो हमरा बुझाता ये कोरोना कौन बीमारी आयल बा। रउआ सब ऊ बीमारी फैला देव। कोरोना तो कहता कि घर में से मत निकलो, रउआ सब तो ऊ बीमारी फैला देव कि बाप के अपना मुंह अपन बेटी ना दिखाई। एगो बहिन अपना भाई से मुंह नहीं दिखावत कि भाई या बहिन के गाना होता, बेटा बेटी के गाना होता, जात पात के गाना होता। हम बतावल चाहता नहीं जात पात के बात पर। एगो सिंगर गावता रहे तो उनकरा जरे दोसर जात के लोग तबला बजावता, दोसर जात के लोग किलाट बजावता, दोसर जात के लोग पैड बजावता, दूसरा जाति के लोग झाल बजावता। वजह सब जात से काम बा। ऐसे की तरफ गा के पैसा कमाए के बा आ अपने गीतवा से ओ गरीब ओह जात के गाड़ी देता रह। ऐसे अगर एगो जात के गाना केहू गावता तो दूसरा जात के आदमी तबला काहे के बजाई, दोसर झाल काहे के बजाई, दोसर ऑर्गन काहे के बजाई, दोसर पैड काहे के बजाई। तू अपने जात के 9 कलाकार लेके बैठ आ अपने जात से गाना गवावो, अपने जात के स्टूडियो में गावो, अपने जात से गाना लिखवावो। ओह गीतकार के चाहिए जो जातिवाद के गाना लिखता वो अपने जात से गवावो, अपने जात से बजवावो। वाह, एकदम बेशर्मी के सीमा पार हो गई बा। गीतकार काहे के शौक बा। 2000 रुपया पर गीत लिख के भोजपुरी के नाश मचा दे लोग आ बड़ा खुश होकर लोग कि हमारा गीत लिखल मिलियन में जाता। तहार गीत लिखल मिलियन में गइल बा कि तहार जौन बेटी या बहन की इज्जतवा बाचल बा ऊ पूरा कइल बड़ा, ऊ मिलियन में गइल बा। हम हाथ जोड़ के प्रार्थना करतनी भाई संभर जालो, आपन भोजपुरी है, अपना विरासत के बचा लिया, अपन पुरनिया लोग के धरोहर के बचा लिया। कैसे कि जब भोजपुरी शुद्ध रही नु तो हमने के आवे वाले पीढ़ी भी एकरा पर स्वाभिमान करी, गर्व करी। ऐसे हम निवेदन करतानी, अगर दिल पर चोट पहुँचल होके तो हम क्षमा चाहतानी। अगर अच्छा लागत होके तो एगो भाई समझ के हमरा बात के निवेदन पूर्वक कहता नेरुआ सब स्वीकार करब। अब भोजपुरी के बचावल जाओ, भोजपुरी के बचा लियाई तो हमनी के बात जाइबा। भोजपुरी ना रही तो हमनी के भी पतन निश्चित बा। जय हिंद, जय भोजपुरी, जय भोजपुरिया।